जगन्नाथ भाटो। जय जगन्नाथ। हाँ, जगन्नाथपुरी यात्रा जात हो गा? हाँ, जात हन गा। कतेक खुशी हे, कतेक आनंद हे? बहुत खुशी हे, बहुत आनंद हे, निवारी गुरु बर। देखो संगवारी हो, हमार भाटो भी जात हे बढ़िया से। त अकेले जात हस गा? हाँ, अकेला जात हँव गा। हाँ, जोड़ी जांवर जाना चाहिए कहिथे। अरे, ये ना, लेकिन थोड़ा स्वस्थ हे तो दीदी जी हे। अच्छा। हाँ, हाँ, ओकर नाम लेके अब अकेला जात हँव। देखो संगवारी हो, भाटो मन के बातें अलग रहिथे, हाँ, ऐसे सब माहौल हे। हाँ, नहीं, सही बात है। जय जगन्नाथ धुर्वे जी, जा रहे हो आप भी? का माहौल हे, कतका खुश लगत हे? मस्त लगत हे। कतेक दिन के आस रहिस हे जगन्नाथपुरी घूमे के? देखा संगवारी हो, पहली नाच पेखन म खियाले खियाल के घूमन कहे, लेकिन आज सहीच के जात हे जगन्नाथ घूमे के, जेन सौभाग्य मिले हे, निश्चित ही अच्छा लगत हे। कैसे गा कका? जात हे सियान मन हा? कतेक खुशी मिलत हे, कतेक आनंद हे। बहुत खुशी हे। देखा संगवारी हो, ग्रामीण मन के लगातार खुशी के इजहार होत संगवारी हो। जात हे तहूँ का? जात हे। अउ तो ट्रैक्टर ला कोन चलाही? वो नहीं लगे, अभी ट्रैक्टर के काम नहीं हे। देखा संगवारी हो, ट्रैक्टर ला भी छोड़ के किसान मन जात हे जगन्नाथपुरी के जेन बुलावा हे, लगातार नेवारी गुड़ा वाले मन ला हवय। ऐसे सब माहौल हे संगवारी हो। त अउ कतेक झन बचिस गा? छह झन बस बचिस। जय जगन्नाथ गा कका। जय जगन्नाथ। जावत हा जगन्नाथ गोई? हाँ, जगन्नाथ भगवान के कृपा जात हन रे भाई। सही बात हे। अब ओकरे आशीर्वाद, महामाया के, ग्राम महामाया के आशीर्वाद के हिसाब से जात हन रे भाई। सही बात हे। त कोन लेगत हे कका? प्रमोद सिंह चौहान लेगत भाई। अच्छा, त कतेक आशीर्वाद देना चाहत हो गा? अब पूरा गाड़ा गाड़ा आशीर्वाद देत हन रे भाई, भरपूर आशीर्वाद देत हन रे भाई। देखो संगवारी हो, लगातार बढ़िया गांव के सियान मन के आशीर्वाद लगातार मिलत हे, ऐसे माहौल हे संगवारी हो। जय जगन्नाथ गा ममा। जय जगन्नाथ। जात हा ममा जगन्नाथ गा? जात हन जगन्नाथ गा। देखो संगवारी हो, जगन्नाथ दर्शन करे के जेन सौभाग्य हे पूरा ग्रामीण जन मन ला, लगातार तीन गांव मिले संगवारी हो, ऐसे माहौल हे। त कतेक खुशी हे गा ममा? मस्त खुशी, भगवान की कृपा से सब गांव भर के खुशी हे। देखा संगवारी हो, अतका धूप म लोगन मन ह उहास के मारे अइसने बइठे रहिथे, लेकिन इहाँ जेन जाए बर जेन माहौल हे, इतना उत्साहवर्धक हे संगवारी हो, देखब म भी आनंद आत हे। जात हस गा? कतेक अच्छा लगत हे, बहुत खुश हस। देखा संगवारी हो, बहुत अच्छा खुश हन कहत हे हमार भानु कका ह, अउ दाई मन भी बढ़िया जात हे। कतेक अच्छा लगत हे दाई, गांव वाले मन जात तब? भारी। भारी खुशी लगत हे। देखा संगवारी हो, जेन खुशी हे गांव वाले मन के, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। गांव वाले पूरा जात हे लगातार, अउ देखे बर मिलत संगवारी हो हमन ला।